Hello everyone. Welcome to my channel Learn English Binglish Marathitun. We have so far learned 20 verbs starting with B. आतापर्यंत आपण बी ने शुरू होणारी 20 क्रियापद शिकलो आहोत. अब तक हमने बी से शुरू होने वाले 20 क्रियापद सीखे हैं. Let's learn 10 more verbs starting with B. चला तर आपण बी ने सुरू होणारी आणखी 10 क्रियापद शिकूया. चले हम बी से शुरू होने वाले और 10 क्रियापद सीखते हैं. Let's brush up meaning of words like infinitive, simple present tense, third singular, gerund or present participle, simple past and past participle. एकदा पुढे वापरलेल्या काही शब्दांची उजळणी करूया. इन्फिनिटिव्ह मूळ क्रियापद. सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे आय यू वी दे साठी वापरण्याचं साध्या वर्तमान काळातील रूप. थर्ड सिंग्युलर म्हणजे ही शी इट साठी वापरण्याचं साध्या वर्तमान काळातील रूप. जेरांड और प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे नाम म्हणून किंवा चालू काळातील सर्व कर्त्यांसाठी म्हणजे आय यू वी दे ही शी इट साठी वापरण्याचं रूप. सिंपल पास्ट म्हणजे सर्व कर्त्यांसाठी साध्या भूतकाळात वापरण्याचं रूप. तसंच पास्ट पार्टिसिपल म्हणजे सर्व कर्त्यांसाठी पूर्ण काळात वापरण्याचं रूप. आगे आने वाले कुछ शब्दों का जल्दी से अर्थ याद कर लेते हैं. जैसे इन्फिनिटिव क्रिया का साधारण रूप. सिंपल प्रेजेंट टेंस यानी साधारण वर्तमान काल में मैं यानी आई यू वी दे के लिए प्रयोग में आने वाला रूप. थर्ड सिंगुलर यानी साधारण वर्तमान काल में ही शी इट के लिए प्रयोग में आने वाला रूप. जेरांड और प्रेजेंट पार्टिसिपल यानी नाम के तौर पर या अपूर्ण काल में सब कर्ताओं के लिए यानी आई यू वी दे ही शी इट के लिए प्रयोग में आने वाला रूप. सिंपल पास्ट यानी साधारण भूतकाल में सब कर्ताओं के लिए प्रयोग में आने वाला रूप. और पास्ट पार्टिसिपल यानी पूर्ण काल में सब कर्ताओं के लिए प्रयोग में आने वाला रूप. सो लेट्स स्टार्ट. सीरियल नंबर. इन्फिनिटिव मराठी मीनिंग, हिंदी मीनिंग, सिंपल प्रेजेंट, थर्ड सिंगुलर, जेरांड और प्रेजेंट पार्टिसिपल, सिंपल पास्ट एंड पास्ट पार्टिसिपल. सीरियल नंबर 21. इन्फिनिटिव टू बार्क, BARK बार्क. मराठी मीनिंग भुंकणे किंवा उच्च रवाने बोलणे. हिंदी मीनिंग भौंकना, चिड़चिड़ाकर कुछ कहना. सिंपल प्रेजेंट बार्क, BARK. थर्ड सिंगुलर बार्क्स, BARKS. जेरांड और प्रेजेंट पार्टिसिपल बार्किंग, BARKING. सिंपल पास्ट बार्क्ड, BARKED. पास्ट पार्टिसिपल बार्क्ड, BARKED. 22. इन्फिनिटिव टू बिलॉन्ग, BELONG. मराठी मीनिंग एखाद्याच्या मालकीचे असणे किंवा एखाद्या संघटनेचा किंवा गटाचा सदस्य किंवा सभासद असणे. हिंदी मीनिंग किसी की संपत्ति होना या किसी वर्ग या संगठन का सदस्य होना. सिंपल प्रेजेंट बिलोंग, BELONG. थर्ड सिंगुलर बिलोंग्स, BELONGS. जेरांड और प्रेजेंट पार्टिसिपल बिलोंगिंग, BELONGING. सिंपल पास्ट बिलोंग्ड, BELONGED. पास्ट पार्टिसिपल बिलोंग्ड, BELONGED. 23. टू बेंड, BEND. मराठी मीनिंग वाकवणे किंवा वक्राकार होणे. हिंदी मीनिंग मोडना, झुकाना, टेढ़ा करना या घुमाव लेना. सिंपल प्रेजेंट बेंड, BEND. थर्ड सिंगुलर बेंड्स, BENDS. जेरांड और प्रेजेंट पार्टिसिपल बेंडिंग, BENDING. सिंपल पास्ट बेंट, BENT. पास्ट पार्टिसिपल बेंट, BENT. 24. टू बेनिफिट, BENEFIT. मराठी मीनिंग लाभदायक ठरणे, एखाद्या गोष्टीचा फायदा होणे. हिंदी मीनिंग लाभदायक या हितकारी प्रभाव होना या फायदा पहुंचना. प्रेजेंट सिंपल प्रेजेंट बेनिफिट, BENEFIT. थर्ड सिंगुलर बेनिफिट्स, BENEFITS.
Gerund or present participle benefiting, benefiting. Simple past benefited, benefited. Past participle benefited, benefited. 25. Infinitive to bet, bet. मराठी मीनिंग पैज मारणे किंवा पैज लावणे, एखाद्या गोष्टीच्या खरेपणाविषयी किंवा ती घडण्याबाबत तुमची खात्री असेल तेव्हा बोलण्यात वापर केला जातो. हिंदी मीनिंग दाव लगाना, किसी बात के सत्य होने पर यकीन होने का भाव व्यक्त करने के लिए प्रयुक्त. सिंपल प्रेजेंट बेट, बीईटी. थर्ड सिंगुलर बेट्स, बीईटीएस. Gerund or present participle betting, betting. Simple past bet, bet. Past participle bet, bet. 26. To bid, bid. मराठी मीनिंग लिलावाच्या वेळी विशिष्ट भावाची बोली करणे. हिंदी मीनिंग नीलामी में बोली लगाना. सिंपल प्रेजेंट बिड, bid. थर्ड सिंगुलर बिड्स, bids. Gerund or present participle bidding, bidding. Simple past bid, bid. Past participle bid, bid. 27. Infinitive to bind, bind. मराठी मीनिंग वचनबद्ध करणे किंवा बांधणे. हिंदी मीनिंग आबद्ध करना या बांधना. सिंपल प्रेजेंट बाइंड, bind. थर्ड सिंगुलर बाइंड्स, binds. Gerund or present participle binding, binding. Simple past bound, bound. Past participle bound, bound. 28. To bite, bite. मराठी मीनिंग चावणे किंवा दंश करणे. हिंदी मीनिंग काटना या कुतरना. Simple present bite, bite. Third singular bites, bites. Gerund or present participle biting, biting. Simple past bit, bit. Past participle bitten, bitten. 29. Infinitive to blame, blame. मराठी मीनिंग दोष देणे, ठपका ठेवणे. हिंदी मीनिंग दोष लगाना, उत्तरदायी ठहराना. सिंपल प्रेजेंट ब्लेम, blame. थर्ड सिंगुलर ब्लेम्स, blames. Gerund or present participle blaming, blaming. Simple past blamed, blamed. Past participle blamed, blamed. 30. Infinitive to bleach, bleach. मराठी मीनिंग उन्हामध्ये टाकून किंवा रसायन वापरून एखादी गोष्ट पांढरी किंवा फिकी करणे. हिंदी मीनिंग रसायन के प्रयोग से या धूप के कारण रंग उड़ाना या सफेद करना या होना, विरंजित करना. सिंपल प्रेजेंट ब्लीच, bleach. थर्ड सिंगुलर ब्लीचेस, bleaches. Gerund or present participle bleaching, bleaching. Simple past bleached, bleached. Past participle bleached, bleached. Thanks for listening. By heart these. I have recently added a test on present continuous tense. Please solve it. Bye for now. Happy learning.